मस्त भजन है। हा। पीरू। हा। भजन्यान काई केर काम छेनी। आहा। आबालेर महाराज एक नंबर बोलो। वा। लोक काई केरेच पण। सांभळो कोनी तू। आहा। तू आताच बेठ र। मस्त भजन बोलो एगो। हा। सेवा भाया रे। हा। तर गावडी तरी कसा बेन केला। केला गो। हा। पण वन विचार तू काई छी। आहा। स्वतः हेडी छी। हेडी छी। वा। ईच येचुरोच गावडीन दुसऱ्यान केतो हिंडो सेवा भाई एकदा जन्मलो कसं। बस आपल्याकन पागलपणो छेनी काई। हा, हा। सग छेनी पागलपणो। छेनी। ई पागलपण आपण फेका काढन। वा, वा। हा? आपण दुसऱ्यान केरे जावा सेवा भाई एकदा बाजो कच तार गावडी कसा बेन जारी कच। अन आपण जेस्त हिंडाचा, आपण गावडीला दलाली करते हिंडाचा, केन पुरच काई बच मारा? आहा। पुरेनी रा। पुरच काई? आहा। मग कुछ आतरा पागलपणो का करते है? वा। जेन मालम छेनी वन तरी वर हुंड्यांग केणून तोन। हा हो रे। जेन मालम छे वर हुंड्यांग केतो हिंडी छी तू, बस भजन्या केणू काई तोन। वा। हैं? हा। घरे सामू देख। ए बाबो। हा, हा। हैं, घर बांधेर छ आपणे घर। वा, वा। पर कशेर बांधेर छे? हा। धुडेर बांधेर तो पाणी रोंडेर छे। हा, हा, हा। गोरे सारू संत विचार छे। बोल, बोल, बोल। हा। धुडेर बांधे तो पाणी रोंडेर छे। हा, हा। गोरे सारू संत विचार छे। बोल, बोल, बोल। घर गजेरो बांधा सेवकजी। फिरू। हा। म सेवार बाबतेम जर केतो हूँ। वा। महाराज, म खोटो कोनी केरो, ऊ केला गो तो, तमन की रिसाती मार वातेर बा गणेश महाराज कती हानू का बोलच? हा। बराबर छ? म केनी कोनी। हा। ऊ टांडो सदारच। वा। ओती टांडो सदरच। वा, वा। ओती सदरच महाराज। हा। मोती सदरेनी। आहा। तमन आचो को, बला को, काई को, मोती कोई सदरेनी। वा, वा। हा, तू मस्त रे। करना को? हा। ए भ्या। हा? का? मार कार्यक्रमच फक्त मनोरंजन है। वा। मन बलाव मत बलाव। हा। मोती काई कोई सदरेनी, म काई केनी सदारूनी। आहा। तमेन जसो रेर छ वसो रो। हा बनी। हा? हा नी। हम सुधे छेनी, तमेन काई सदारे वाळू छु। वा, वा। खर बात केन काई हरकत? हा। हमच आचे छेनी। अन तमेन के, ए, मस्त रो। पाच मनक्या सदारो हमारा, पाच मनक्या। म का छोड दिनो महाराज। वा। पाच मनक्या सदारो हमारा। सदारो। पाची सदर गे। सदर गे बिचारे। हा। पण 7-8 दन रे ते पुरे एंडील पिलेन मर गे। काई करे वाळू छो पाची। वा। जना ते बंद कर दिनो, तमार तम मस्त रो। हा रे। बंद कर। कुई रो। तमार तम कुई रो। हा। तमेन जर के दारू छोडो, खेचन पिऊचो। वा, वा। बराबर छ? बराबर हटकन पिऊचो। अन तमेन जर के दारू छोडो, तम हमेन केतो तमार काई बापेर घरे पिरे छ काई, कसे हम बाप कडावा? वा। खेचन पिओ नी, म तो कुछ खेचन पीते जाओ तम से। हा। टोटल पिओ, म टांडेन केनी कुछ, तमार बजेट दिरेते जाओ। वा, वा। पिरो, हा। करन संत केला, काय? घर बांधेर छ, घरेन मेहनत लागीच। लागी। घरेन मेहनत लागी। मेहनत लागीच। विद्वान टांडो छ, काई केर काम? छेनी रे, छेनी। छेनी, हा। उच कोनी, ए पिरो, हा। चिरार बांधे तो ओडिया रोंडेर छे। हा, हा। हा, ओरे सारू संत विचार छे। बोल, बोल। हा, हा। घर गजेरो बांधा सेवकजी। हा। ओट्या अटच, ओट्या तो लागे काम छे का, ओट्यान चिरान फोड नाकच। वा, वा। ओट्या? चिरा फोड नाकच। फोड नाकच। हा। पच वरी कोनी के लागे संत, पच उची संत के लागो। काचेर बांधे तो गारे रोटर छाय। ए भिया, गारे दे भिया, ऊ फुट जावच। बोल, बोल। ए, हा, हा। हा, मगन गजेरो बांधा दे मगजी। आओ, काचेर जर बांधे महाराज, तो गारे डर छे। वाह। तमेन वाटरो बा महाराज कती वच वच करच, अन आज आत का कोनी करो? तमार ईज बजेट छ, पूरे मन केरच महाराज, जत देखा तर हानूच छ, आज का कोनी करो? हानूच छेनी विषय। टांडो देखन काम करू छु। वाह। टांडो देखन। का? हा। म रवळा जर कर नाको, तम पर रवळा कर नाको छो। मोदी बंद कर दिनो ये टांडे माई। हा, हा। हा। हा, हा। हा। म का टांडो देखो म। वाह। आंग कुण बेटे छ आंगाडी देखू छु। हा। आंगेर मनक्या कुण छ बा। वाह। हा। के ना? ऊ नरो तो जना जे जाव। ऊ तो आवडा खारो छ मन। वाह। आवडा ज खारो छ, ऊ खारो, वन काई केरे छ? ऊ वर उठो, उठो। आ ऊ करमेलो कच एन गुरु। बराबर छ। आ ऊ गुरु ई मोबर सुरू कर दे तो मग जाऊ। हा बरे। गुरु करमेलो कच। पछ गुरु हुंड्यांग चेलार जर काढो, तो गुरु रिसायच वाळणी। हा, हा। बराबर छ? हा। आ म जर कूं बा, सुभाष बापू, तू ही मार गुरु छी। बराबर छ? म वन गुरु मानू छु ढेर। पण कत्ताणू, कार्यक्रम वसताणू। आते ती निकळ गे। वा। खर बात कू छु महाराज। मार काम कसो छ? अब तम छो माळकरी लोक, म छेई माळकरी, खोटो कोनी केरो। हा। म माळकरी छे। कोण? म झप कहू छु, काई नी। म झप कहू छु। खर बात केन हरकत छ? हा। म झप कहू छु। हा, पण कदा? काय ना, काई केरो, काई झप काऊ केरो तू? काई? माल? केन माल कच? Glass, glass. ऊ केन पियेर केर लागो छु, ध्याने वाद रे त। पिवा। वाह। हा बाई कूं छु, पिवा। पिवा। संत केला, जे दारूच नाही पिला, त्याचा जन्म वाया गेला. जे खाईन मटण, त्याला सेवाभाया भेटन. जे खाईन वरण, ते गणेश महाराजासारखा झुरू झुरू मरण. दाळ खावाळेर हानू हाल छ। म्हणजे? बोटी खावाळेर मजा छ। दाळेवाळेर मजा छेनी। म्हणजे मग दाळ खाऊच का असं का? हा, हा। ए बिरू, वा। हानू कोनी मग ऊ कोनी के लागो? हा, हा। ऊ कोनी? वा। अब तम माळकरी छो? छो। तम माळकरी छो? अतराच फरक पडी। बा, तमेन जकोण तसे डोलीम ले जावच, यम लेना है, डोलीम ले जावच, कच, कच ये। बा, हमेन जकोण यम डोलीम ले जावच, कच। मन कोई भजन्या कच, तू अतरा अतरा वच का करो छी नी, कतराई जर की तो हमेन डोलीम ले जा कच। तमेन डोलीम ले जा, मन घिसतो झेले जा, काई करी अब चाकरी। हाव रे। पण वो तो जाई नी। हा। तम आगे दन पूछा, मला आर दन पूछू। वा। अतरा फरक पडी नी। हा, घिसातो आयो। मग घिसातो आयो, तसे खालडो गिलडो निकळ जाय। पण ध्याने वाद रे तो, मोपर जतरा मार पुटो वळवळ कीधो, मोपर काई झडपो नी, कोई भी झडपे, तोच म वळवळ करू छु। मन आ झडपे वाळोच कोनी मळरो। हा। तो मग काई तमार हुंड्याम गोले वाळो छु आज। हा। आणि एक तो का, तमे गे विद्वान। हा। तमे गे विद्वान। भजन्या बला लिदे पागल। हाव नी? से विद्वान वेगे, भजन्या बला लिदे पागल। हा। का? महाराज, तमेन देखन हमेन वात आई नी, काई बोला करन। वा, वा। तमेन देखन वात आई नी। वा। हा। का? विद्वान का केराचा तमेन? का? हम आते ती निकळस्ताणू विद्वान काचा तमेन? वा। फक्त टांडो वलांड जाय त। वा। कानी तमेन बस। आहा। मुंडे कुछ म परबुट बोलून महाराज। आहा। तमेन हम तणूच काचा का? छोरा झोळी माय। छोरा झोळी माय। ए छोरा झोळी माय। आओ, छोरा झोळी माय। छोरा झोळी माय। पण हमेन पकडजो मत। हा, हमार बजेट ती बोललाचा। तम क्यो महाराज, ई काई वच, हमेन अडका नाकियो न बेस जायो। कारण तमार धाके ती हम चमक रेचा, हा? वाह। ओ जोरा नाय। याडीना बाप। बोल, बोल। कोनी आयो भिया, उबो बाई। हा, हा, हा। ए, ए, राजा होळी मा। ए, ओ जोराना। ए वा भाई वा। याडीना बाप। बोल, बोल, बोल। कोनी आयो भिया, उबो बाई। हा, हा, हा। ए, बोल, बोल। राजा होळी मा। आओ, संत केलागे पीरो, पाळण्यात बसून मुलाने आई वडिलाला जन्म दिला. दिला. वा. पीरो, पण छोराच कसो येऊ? हा. छोरा कसो हिये? कसो हिये? आओ. ए बाबू, वो छोरान जर देखेर हे। हा. का याडी बापेन जन्म दिनोच अन जन्म देर बाद म पच उजी छोरा इदोच। हा. पच कना? कना? ए बीरू, वो जोरान। हा, भाई। हा, हा। नानी ना नाना। बोल, बोल, बोल। कोनी आयो भिया, देखू सोदाय। हा, हा, हा। ए, बोल, बोल। हा, माझा होळी मा। आओ, ए भिया। ओ जोरानाय, दादी ना दादाय, कोनी आयो भिया, देखू सोदाय। हा। रजबोळी माय। बापेन दिनो जलमार। छोरा झोळी माय। बापेन दिनो जलमार। कोई कोई पागलपणो येगो जाब। वा। पीरो। हा। आ बाई मनक्यान 3-3 हजार, 4-4 हजार, 1.5-1.5 हजार नाक दिनो, खुश येगे छे आपण। वा, वा। खुश येगे। सारी जग खुश। आपणेती जास्त बाई मनक्या खुश। का खुश? पीरो, वा। पिसा आवगे करन मोदी नाक दिनो करन, नाक दिनो करन, 3-3 हजार आबेर वक्ती नाक दिनो मोदी, तो से खुश। वा। पीरो, उच कोनी। मार वागण मन दबात हिंडच, बात केनी पुरी। हा। खोटो कोनी केरो। हे, तोन काय मालूम शिकला? काय बा? मार भाई मन जवळ 3000 नाकोच। याडिये, मार भाई मन 1.5 नाकोच। याडिये, मन जवळ 4.5 येगे। केर भरोशे बा? हा। मार भाई नाकोच केला। खर बात कू, इमानदारीती मार बाईन काही कोनी घडवतो। आबे लोक फक्त ओर गळे मंगळसूत्र र। वा। काले तो मार हिरचे वाळी लियायचं। हा, हा। कोण दराय मको? मार भाई दरायचं नी केला। चले गे। पीरो। हा। एक दाब दरा दिनो। वा। मतदान जाय तो पच कळच। मतदान येतो। हावनी। मतदान येगो। वा। तमार भाई कतरा कसर काढच हमार हमेन मालम। हा। हा। तमेन कुठ ठपकारायचं को? वा। पीरो, उच कोनी। ओ जोरानाय। हा, भाई। आहा। भेना ना भाई। बोल, बोल। संकट माय भिया, कोई जैसा ये। हा। ए, बोल, बोल। राजा बोली माय। हो, हो। कैलासवासी खीरा रामा चव्हाण, चव्हाण परिवारे समुदी 501 रुपया सप्रेम धन्यवाद, धन्यवाद। चाल विषय सुरुवात। म केला गो। वन दे दिनो मको मारता आईन काय कोई झटको। आवच, आवच। कोनी? वो केरो तो नी, वर्जिल करी केरे ते। हमेन केला मूर्त येच नी काय। केवढी दी? हानू छेनी। मन मालम छ। मन टोटल मालम छ। आईनी। कोण आईनी? आमडाती वर कसोच आईनी। Hello, hello. आवडाती वर कसोच आईनी। आवडाती वर कसोच आईनी। हा। आवडाती पर। वा। कत्ताणू तन कुछ भाग पूछू, धन्यवाद रे, भाग पूछ भाग। हा। मराठवाडा, पेडगाम। पेडगाम। पेडगामेती पर आसो झटको मळच। येन मालम छ। खेच। एवढी तामटी। हा। तामटी। हानू भाग हानू बिडे सामून हानू हानू निकळगो। वा, वा। म्हणजे का? ओडी हम जग यावगे, हमार कुचालच, दितड़ी, दितड़ी, दितड़ी। हा, अब तम हानू छेनी, हमारी मूड खराब वेगो। का? वा। ये पर खेळ छ पुरो। हा, हा। हम जा भजन्या, वा। हम ये पर छा। हा। का? तम हमेन आधी कुठे वाट लगा दिने, तरी हम एवढी डेरिंगी ती बोलाछा। वा। पण धन्यवाद, अबे लोक कोई हात कोनी लगायच ना। आहा। लगाय कोनी, जरा मजाक करो तम क्यो बा कुट खालदो करन। वा, वा। हा रे। हा, वा, तम क्यो बा महाराज खामेलोच काई को। अबे लोक पुरो महाराष्ट्र फरी आयो। हा। अबे लोक टच कोनी किदे जाबे टच। आहा, आंगळी कोनी लगाय। आंगळी कोनी लगाय। हा। मारे कोनी छ। मारे कोनी छ। हा, एकदा मारे ते भोकरे। हा, ई छोरा भज्या वाटाय जना। खिचडी खायन के भज्या वाटा लिदो। जना चारी पाची मारे आपणे। पण आपण के कोनी गरजा। मारे ते एकदा। हा। ए भिया, हा। जे मोदीन वात कोनी कळी, वात कोनी कळी। अरे। अरे, हास्यार वात कोनी केरो। अरे, यूट्यूब चालू छ। अवनी देखस्तान रोवडी। जे मोदीन वात कोनी कळी साहेब, वात मन कळी। जे मन कळी, मोदीन कोनी कळी। आवडा काही कळो कोनी भा। तमेन मालम छ? हा। का केर छ? हा, केदनी। वो तरी हुशार रे दा। यूट्यूब वाळान कूचू, लार तमज को फोन लगा दिनो, मीठा नाईच 500 रुपया देन ताणी मस्त रीजो तम। हा। हा। मोदीन काही कोनी कळो। हा। काही कोनी कळो। से कळो। मोदीन टांडरी नंदार कोनी कळो। वा। हा। काही? हा। धिंगाणो कर रो छ। वरजरी मन केला बसतो ना। धने धने केणू तो ना बाप तार पगू पडे। आता वा। तो म्हणे। अरे जे वात कळती ती कोनी, देशेन जे वात कळी कोनी। वा। अरे कोई पिसा काढ, कोई पिसा काढ एकेमेकेर। आप, वा। काढन देख। निकळत महाराज? निकळेनी। जे वात कोनी रे भारते माई, जे काँग्रेस कोनी किदो, जे अंगाडीत पेले ती, वात मोदी किदो। अन काही वात करो जी, लुटन खारो कर, लुटन कोनी खारो। वा। झपका आचो देरो छ, पण माई माईन देरो छ। हा। तो परी तुझं पण दम पकड। एकदा येत जावच, निकळ जावच। वा। कळच काही? हा। हे? एकदा मळच, वारू वारू मळीनी, पंतप्रधान वेगो, कतरा वरस? 3 वरस। तीन वणा आवगो। तू देखतो, तो घरेर सरपंच कोनी बणारेलो? बणारेच काय आपणे? अरे, आपणे कने 1 साल देताच फक्त चाबी संदुकेर। दुसऱ्याला खोसलच का? खर्च जास्त करूच, गचप निकळ करता तू। हा। आपणे बाई मनक्या कोनी मानरी आपणेन, अन देश पुरो चलारोच। वा। पर विचार जरा कर। हा, हा। हा, हा। पण धन्यवाद रे दा। चल गो मनक्या आयनी हो डोल। दिकावच। वा वा, डबल दिकायनी। एक दाब दिकावच म्हणजे डबल दिकायनी। दिकावनी। हा, हा। काई क्या डबल आऊ चुकावनी तमार टांडे माई। हा, हा, भरोसो छेनी। काई भरोसो महाराज। हा, काई क्या आवच काई नी। आते जान समाधी रोज कसं तू। आज लास्ट भजन तार केळी तांडे। केळी टांडेम कोनी? हा, हा। केळी टांडेम लास्ट छच। का हा। छ तो ध्यानेम रेद। हा। ये टांडेवा डबल काही बोलाली दे, तो ही भजन्यानं जीवेती महाराज ये दुसरे बोलायवाळे। हा। मुंडे गुज पर कोनी मा। कोनी आबाल धुंडरे ते तमेन ओवडी। फोटो कोनी गेलो। हा, बलावाळे धुंडरे ते। मध्यानन गण्यान डबल केळी टांडेम बोलाली दे। इमानदारी बलावाळे ढूंढ, आबाल बलावाळे ओवडी ढूंढरे। कुण बला गेला, फक्त हमें नाम को गेला। वा। का? हा। का? हा, हा। लोकून काही लागरो छ, आपण काही बोल रे छ। हा, हा। ए? वा। फिरू? हा। एक, एक येऊनी। हा, भाई। हाय। प्रताप रामू जाधव, ओंदे समुती रेवाळो, केळी तांडा ओर समुती 51 रुपया सप्रेम भेट, और साथोसाथ जगदीश थावरा राठोड, रेवाळो, केळी तांडा। ए वा भाई वा। कोटी कोटी फेरो। बोल, बोल, बोल। नटकर जाणी लागो मानवेर धारो। हा, हा। हा, हा। बोल, बोल। बोलायला मी असे फिरामी जो। ए हिरा। हा, काशीनाथ गुजा चव्हाण, रेवाळो केळी तांडा, ओर सामुती 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। धीरू, एक एक येवनी। आहा। कोटी कोटी फेरो। बोल। ए, नटकर जाणी लागो मानवेर धारो। आहा। बोल, बोल। बोलायला भी असे फिरामी रो। खतर गे। वाह। हा। पेलो कार्यक्रम तुम्हारा। वाह। पेलो। हा। हा। हा, हा। करो नी भरती जरा खान, करो नी भरती हमार। यूट्यूब नाम जावच तमार, हमार काई बन जारो। तमार यूट्यूब नाम जावच। हा। तमार कोई एक, एमाई एकांदी निकळ गे। वाह। आणि जर तमार घरेवाळ सांभळे, हा, हा, वतर काई गो रे, हमार घरेवाळ वतर काई गो, 21 रुपया दे मेलो छ गणेश महाराज। वाह, वाह। हानु तमार नाम काढिये। दो, दो। तम के रे बा गणेश महाराज को, उजी पच मार कंदी होटो झल्ले जा, पण आब दो। वाह। हा, दो, दो। पच झल्ले जा। हा, हा। खरं संत के लागे। वीरो, हा। एक एक येवनी, वाह। कोटी कोटी फेरो, नटकर ताणी लागो मानवेर धारो। वाह। बोलल भियाचे दिरा मिठो। 84रो फेरो चा घणो मोटो, 84रो फेरो चा घणो मोटो। तन मन मार मुंडो चुमेर रतो, वतीत वत चुमलेर नी, आता कशी मला। वतीत यातळ निवळ मुंडो चुमेर बोलायची नाही। 40 हमारा उत्तम राठोड रेवाळो, पोखरणी तांडा। वाह। उंदर समिती खूपच बोलावं होत। हा, परत खेळ। ओर समिती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ ला, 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 एवढी देते नी। हा। हा, देवीदास। हा, देवीदास पिराजी चव्हाण ओर समिती 21 रुपया सप्रेम बापू समिती। धन्यवाद, धन्यवाद। फिरू? हा। उच कोनी? काय? संत केला, ए, काय, काय म्हणे? कोटी, कोटी फेरा। अवचित लागे वारा। मानवाचा। ए भिया, हा। अवचित वारा लागत कच, अवचित वारा। वा, वा। काय लागत? अवचित। अवचित लागत कच। आणि वो माई आपण वचवच करते हिंडाचा, कत झाडेम गो, कत पाडेम गो, कत जीव जंतुम गो कच। आणि अतरा ये लामाईती आणताणी उजी गरज, आज मरेर छ, सवारी मरेर छ, वा। आज मरेर छ, सवारी मरेर छ। हा। हा। हा, गोविंद चव्हाण रेवाळो, तामटी तांडा। हा, ओर समिती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरू। हा। चल गो मन क्या येनी होटो। हा। ए भिया, लग जाओ राजी। हा, फरदाणी आयो। बोल, बोल, बोल। मारो जनम भिया गई कोण पायो। बोल, बोल। हा, मदर भिया के दिरा उठो। ए, लग जाओ राजी। हा, हा। फरदाणी आयो। बोल, बोल, बोल। फक्त एकच काम कर, फक्त हानूच कर, मोठं डिग्री होतो, काही टेन्शन मत ले तू। हा, हा। हा, हमार केळी तांडेर भजनी मंडळ, ए भजनी मंडळ समिती। सेवादास भजनी मंडळ। सेवादास भजनी मंडळ समिती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। बाबू। हा। कमीत कमी 95 ती तम भजन बळ रे छो। महाराज, 84 ती। 84 ती भजन बळ रे छो। मा बल्लार सांभळो, खोटो कोनी केरो। महाराज, हमारे एवढी 84 में वात के दिने गेला सेवालाल महाराजेरी। वाह। जेन माहित र कोनी केला, वात हमारा तो पोती कमीत कमी, कमीत कमी 9 दन, 10 दन कोई बोलूच करच केला। वाह। अन तम मान मेलो केला, हमारे येथे लोक केला, पुरे पुरे केला सेवालाल महाराज सांभळ सांभळ। हा, हा। खर वात केरो। वच बोर, तोन मालम छेनी। वच, अब तमेन पटरोच, तमेन जे भजन्या छ, एक, दोन, तीन, चार, ये गँग छ, येंदून तमेन पट, ऊ परल जे हनुमानेर गँग बेटी जो हनुमान गँग छ परल। हा, हा। लारे, वो काई केरे तम एकेमेकेन कना भाटा मारो। वाह। हा, भाटार वाट देख रे छो। वो भाटार वाट देख रे छ। वाह। आणि एक बाई गी आबाल, बाई गी वोते वाटेन सुधी हमेन दोईन गाळी देती जारी मध्ये। येंदुरो सत्यानाश केला, काई भजन बोल रे केला, हमारे एवढी बोल के गेला जना सेवा भायार। वाह। सेवा भायार बोल के गेला, जेता भायार बोल के गेला, सामकी याडीर बोल के गेला, आणि एक केरे गेला। हमेन काई पण येंदुर मारा कुटी कोण निकळणू केला याडी। वाह। हा, मारा कुटी करा, आपण मग चाकू कोनी लाय, ढेर ओर पेटे घालले हाडू। हा। चाकूही घाले हाडू ओर पेटे, पण वात कशी की विद्वान छ, तमार हुन्या काई मार चालरो कोनी। आहा। लहानपणा रे देवा। हा, मुंगी साखरेचा रवा। मुंगी? साखरेचा रवा। साखरेचा रवा। हा। करताणी संत के लागे। काय? ए बाबू। हा? 100 गुणो माफ छ? हा। कतरा? उंडे छो जो को। उंडे छो। हा। उंडो बोलेर छ काई? हा। वर वाजता छ काई? हा। उंडो बोलेर छ? कर मत सुंगारा। तार मनेती हानू कर। ए, कर मत सुंगारा। कर मत सुंगारा। कर मत सुंगारे। हेडमास्तर छू म। वाह। हा। मुकाबलार हेडमास्तर छू म। का? हा? का कोनी? का? हा, मनक्या कती कती दबन रेवण लागत कच। वाह। धन्यवाद रे दीजो। वाह। एकच तांडो छ। हा? ओर नाम तमार नाम पाड मेल करन, मग धन्यवाद रे, हमारे एवढी कच करन ताणी मग बोलो कोनी। का? हा। न मग पेले ती सुरुवात कर दूचू। वाह। धन्यवाद रे द। हा। मन ओवडी कच मार डोकरा तगा कच मन, मार डोकरा राजू महाराज। तोन मालम छ। महाराज कत्ती बोल कच बेटा, पण केळी तांडेम सोयती बोलतो जो कच। वाह, वाह। करन ताणी मन हानू बोलेर काम पडरो छ। वाह। हा? हा। वीरू, देखो आबाल, चाय पी दो, आंगारेन चार सिंग। वाह। महाराज, सब देव ध्यान रे दो बजाव। आंगारेन चार सिंग। बाप रे, मग मरगो रे मग। वाह। आंगारेन चार सिंग। हा। तो गण्या कसे घे? वाह, वाह। साधा छेनी गण्या। गण्या काई साधा छ का? सारी देयेमाई नायक छ। प्रत्येक देयेम नायक छी रे तू। शेरो नायक छू म। हा, हा। मार उंड्या केरी चालच काई? चालेल, चालेल। छच काई लारे रो? हा, हा। वाह। एक चोट्या मोकळो। वाह। हाव नी। फिरू? हा। पत्राई ती जमो गए। हा, हा। ओ अंगारे नाय। हा। दीचा मुंडी। बोल, बोल, बोल। तीनचा पग, सातचा हात। हा, हा, हा। ए, बोल बा। देखो, देखो रे। राजा, राजा। ए, ओ अंगारे नाय। ए वाह भाई वाह। ए न्याय, ए नाना, दीचा मुंडी। ए बोल, बोल। तीनचा पग, सातचा हात। हा, हा, हा। ए, बोल, बोल। जातीच कोनी। हा। अतरा ये दा, एकच मिनिट। वागा रे ना। लागी जटानी, रे गोविया, रे गोमुनी। हा, हा, हा। ए, बोल, बोल। हा, हा। बोलो, बोलो रे। कपडा खिचावनी मग तू टेन्शन मत ले। का? टाइमेर बंधन छ। वीणावाळी माऊली। आओ। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय गोर, जय बंजारा, जय बंजारा, जय नाईक साहेब, जय नाईक साहेब, जय नाईक साहेब।